अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंधु खबर जो स्लो जारी है। तवासा ककड़ में खबर शिकंदालों ककड़ पुलिस पारा पोरत कुंभन हलाईंदड़ मोहम्मद हनीफ शहर ते मुबीना नशे अवर सुपारी विकिरो करण जो इल्जाम हणी केस दाख़िल करे छॾियो। पोरत पारा पुलिस ते बिस्किट न ॾियण तां कूड़ो केस दाख़िल करण जो इल्जाम। पोरत मोहम्मद हनीफ शहर मीडिया के ॿुधायो, मां मिस्किन गरीब आहियां, कुंभ हलाए पंहिंजो घर गुज़र सफ़र कंदो आहियां। मुझे कुंभन ते रोज़ाने SI खुदा बख्श हालो मूंखां ज़बरदस्ती धमकियूं ॾेई मूंखां घर जे लाइ बिस्किट जा पॉकेट खणी ईंदो हो। जॾहिं त अॼु बिस्किट न ॾियण तां काविड़ जी मूं मथां नशे अवर सुपारियूं हलाइण जो कूड़ो केस दाख़िल करे लाकअप करे छॾियो आहे। उन मौक़े ते पोरत हनीफ शहर पारां DIG हैदराबाद ऐं SSP दादू खां मुतालबो कंदे चयो त कूड़े केस जी जांच करे SI ख़िलाफ़ कार्रवाई करे मूंसां इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।